देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्री गुरवे नमः नमस्तस्मै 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 नमो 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 नमः सर्वभूतेषु ज्योतिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु चेतरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु मनोरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु तेजोरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु प्रज्ञरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु नेत्ररूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु मोहरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु विष्णुरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु रुद्ररूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु हरिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु ऋषिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु मुनिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु व्योमरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु लोकरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु देयरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु ज्ञेयरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु भूतरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु पूज्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु वेमरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु कार्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु हेतुरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु प्राणरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु
सर्वभूतेषु कोशरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु ध्यानरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु धैर्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु शेषरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु कालरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु खण्डरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु मेरुरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु मूलरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु नादरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु जनिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु स्वरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु हेतुरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वरूपेषु धैर्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु शौर्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु वक्ररूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु पितृरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु धातृरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु तत्त्वरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु भक्तरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सोमिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु शीलरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु निधिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु अंशरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु योगरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु कामरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु न्यायरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सिद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु ध्वजरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सत्त्वरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सर्वरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु वर्णरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु ऋषिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु यजुरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सामरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सूर्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु
सर्वभूतेषु चन्द्ररूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु शरीररूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सत्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सत्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु पत्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु गिरिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु कर्मरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु मर्मरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सुप्तरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु वायुरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु वैद्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सिन्धुरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु वाचरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु योगरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु मर्मरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु पुण्यरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु भावरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु ज्ञेयरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु यशोरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु सुकोशरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु दोषरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु दोषरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु व्यक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः यो गुरुवे सर्वभूतेषु बीजरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः ॐ गुरुसूक्तं पुण्यं या पठेत् पुमान् विद्यमान प्रभोक्ति चन्द्रमुक्तये नमः गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म